भक्तजनों, अब श्री जगदम्बा महाशक्ति भवानी पार्वती रा अवतार श्री करणी माता री कथा सुणाऊं हूँ। सुणो, बोलो श्री करणी माता की जय। माता घणी खमा हे माता घणी खमा। हे महाशक्ति जगदम्बा करणी घणी खमा हो थाने घणी खमा। हे पार्वती अवतारी करणी घणी खमा हो थाने घणी खमा। हे देश नौकरी करणी माता घणी खमा हे माता घणी खमा। मेहा जी के घर आंगण में थे अवतार लियो। थे अवतार लियो। शक्ति री ज्योत जला कर चारण कुल ने अमर कियो। चारण कुल ने अमर कियो। देवल री जायाणी करणी। देवल री जायाणी करणी, घणी खमा हो थाने घणी खमा। हे देश नौकरी करणी माता, घणी खमा हे माता, घणी खमा। पापी कान्हा ने मारण थे सिंह रो रूप धर्यो। थे सिंह रो रूप धर्यो। राज दियो रिणमल ने, खुद हाथां से तिलक कर्यो। हाथां से तिलक कर्यो। देवियां री महादेवी करणी। देवियां री महादेवी करणी, घणी खमा हो थाने, घणी खमा। हे देश नौकरी करणी माता, घणी खमा हे माता, घणी खमा। आंधा बन्ना ने ज्योति दे वीरो उद्धार कर्यो। वीरो उद्धार कर्यो। कई डूबता को थे माता बेड़ो पार कर्यो। बेड़ो पार कर्यो। भक्तां रा दुख हरणे वाली। भक्तां रा दुख हरणे वाली, घणी खमा हो थाने, घणी खमा। हे देश नौकरी करणी माता, घणी खमा हो थाने, घणी खमा। हे करणी माता। जय माँ करणी, जय माँ करणी। हे महाशक्ति जगदम्बा करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे पार्वती अवतारी करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे कष्ट निवारे जय माँ करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। ओ पार लगाए नैया करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे प्रेम से बोलो जय माँ करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे सारे बोलो जय माँ करणी। जय माँ करणी, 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 जय माँ। आसोज मास उज्ज्वल पक्ष, सातम शुक्रवार, 1444वें आय लियो अवतार। ओ किसो गर्भ है? ए किसो महीनो चाले है? 9-9 महीना रा टाबर तो मैं बहुत जन्माया, पण 21 महीना रो तो गर्भ देख्यो ही कोनी। लागे कोई देवी देवता ही प्रगट होसी। थाली बाजने में हाल कितनी देर है? काकोसा, थाली अबार ही अबार बाजेली और जरूर बाजेली। जरूर बाजेली। हाँ, और राजकुमार जन्मेला। राजकुमार जन्मेला? थारे मुंडा में घी शक्कर बेटा। भाई साहब, फेर लड़की हुई है। हैं? लड़की जन्मी है। अरे, लड़की लड़का में काई फर्क हुवे मियाँ जी? माँ बाप रे वास्ते तो दोनों एक ही है। और भगवान री मर्जी रे आगे किणी रो कोई जोर चाले है? आप क्यों चिंता कर रहे हो मेहा जी? आपणे घर में तो लक्ष्मी आई, लक्ष्मी। लड़को लड़की एक ही होय, आपणे तो लक्ष्मी आई है। मैं तो लड़की ने लक्ष्मी रो रूप ही मानूं हूँ, पण कई बार ख्याल में आ जावे है कि जगदम्बा मने एक बेटो दे देती तो इण वंश रो नाम रह जातो। बुआ जी, आपणे डेरा में लक्ष्मी जन्मी है, लक्ष्मी। लक्ष्मी जन्मी है। पांच-पांच भाटा तो पहले से ही बैठ्या है और वो छठो भाटो फेर आ गयो। मारे हाथ में काई हो गयो? आंगळ्या खुले कोनी। भाभी सा, भाई सा, भाई सा। काई हुयो बाई? मारी आंगळी सीधी कोनी होवे भाई सा। हैं? आ तकलीफ कद सूं हुई? भाई सा, मैं छोरी कानी ठूसो दिखायो और बस इतरो कयो। पांच भाटा तो पहले सूं ही बैठ्या है और छठो और जन्म गयो। भाई सा, मने तो आ छोरी अपसुगनी लागे है। अपशकुनी? अपशकुनी? देवल, तू काई भूल गई कि तने भ्रम हुयो है? तने याद कोनी कि आज सूं 4-5 साल पहले मैं तने सपने में कयो हो कि इण बार थारे गर्भ सूं मैं खुद अवतार लेकर दुष्टां रो दमन करूंगी। मारी लाडली, मारी लाडली अपशकुनी कियां हो सके? सो जा री, सो जा। रिद्धि। बुआ जी। माँ, माँ, बापूजी। अरे? देखो बुआ सा आया है। बुआ सा, पधारो। नंदलाल बाई सा, आजा बेटा, आजा। ओ माँ, माँ, माँ। बिना समाचार दिया कियां आणो होयो बाई? समाचार? समाचार तो आपने केवणा चाहिए। हाँ, भाभी सा रो हाथ टूट गयो और मने खबर भी कोनी। ओ बापूजी के वास्ते और ओ माँ के वास्ते और ये पांच लाडू बैना के वास्ते और बाकी लाडू मैं एकली खासूं। और म्हारे वास्ते एक भी कोनी? थे तो पहली सूं खा के आया होसो। बहुत नटखट होगी है। अरे, थारा केस तो उलझोड़ा पड़्या है। माथे में कंघी कोनी फेरी? कंघी कुण फेरतो? माँ की तो हाथ में लाग्योड़ी है। चाल, मैं कंघी फेर दूं। नंदलाल बाई सा ने म्हारी कितरी चिंता है। हाँ। बुआ जी, काई करो हो? थाने बाळ संभाळणो कोनी आवे काई? आवे तो है, पण म्हारो हाथ खराब है। हाथ कियां खराब हुयो? थारे जन्म माथे जद मैं ठूसो दिखायो, उणी दिन से म्हारो हाथ खराब हो गयो। देखो तो बुआ जी, हाथ में काई खराबी है? हाँ? अरे, म्हारो हाथ ठीक हो गयो, एकदम से ठीक हो गयो। भाई सा, हाँ? भाभी सा, म्हारी आंगलियां ठीक होगी। देखो, एकदम ठीक होगी। ये अचानक कियां ठीक हो गयो भाई? मैं भी तो देखूं। म्हारो हाथ करणी आपरे हाथ में लेर म्हारी मुड़ियोड़ी आंगलियां सीधी करण लागी, हाँ? तो एकदम सीधी होगी। भाई सा, मैं तो रिद्धि ने घणी अपसुगनी समझी, पण आ म्हारी भूल ही। आ तो देवी रो अवतार है। आज सूं इणरो नाव रिद्धि री जगह करणी राखूं हूँ। करणी बाई सा। मैं तो स्वर्गवासी हूँ। नहीं। भाई साहब। बुआ सा, काई करो हो? आ कोनी हो सके। म्हारा बापू कोनी मर सके। जहर चूस के आप पाछा चला जाओ। बापूजी, उठो। देखो, सिंझ्या होण वाळी है। चालो, घरां चालां। भाई साहब। अरे, मने तो सांप काट गयो हो नी? कठे सांप काट गयो? आप तो बिल्कुल ठीक हो। हैं? ठीक हूँ? ओझा जी। हाँ? सांप रो जहर उतार दियो? उतार्यो कोनी, सांप अपने मुंडे सूं जहर चूसर पाछे चले गयो। काई बात करो हो ओझा जी? साची केवे है भाई साहब, सांप अबार ही गयो है। पण वो हुयो कियां? करणी बाईसा रो चमत्कार है। वो तो सचमुच चमत्कार ही हो गयो। अठीने आ। जुग जुग जीवे मारी बेटी। भगवान तने अमर करे बेटा। नणदल बाईसा, अइयां कियां उदास बैठा हो? मैं आ सोचूं हूँ भाभी सा, पांच बेटियां तो विदा होगी, अब ओ घर घणा दिना सुनो सुनो लागसी। हाँ, छोरियां ने पराये घर जाणो पड़े है। माँ बाप रे दुख रो सहारो छोरो होया करे। जिको जगदम्बा म्हाने आज ताई कुळ दीपक कोनी दियो, कोनी दियो, कोनी दियो। करणी की माँ, जद भाग में छोरो कोनी तो पूजा पाठ सूं काई मेल थोड़ी जासी। थोड़ा दिना की बात और है, करणी और गुलाब का हाथ पीला हो जासी। मैं आपके ससुराल चली जासी। बीका बाद तो आपां दुनिया के अलावा इण घर में और कुण रहसी? बापूजी, आप म्हाने घर सूं भगाणो चाहो? आ बात तो थे सोचो ही मत। मैं तो ब्याव कोनी करूं। मैं तो आपरी और माँ री सेवा करूंली। मने आप बेटी नहीं, बेटो ही समझो। अरे, ढांढस बंधाणे सूं काई छोरी छोरो थोड़ी हो जासी। अगर तन्ने बाईसा और भाभी सा रो इतरो ही ध्यान है, तो भाभी सा री गोदी में चांद सो बेटो दे दे। तू एक बार थारे मुंडे सूं कह दे, तो साची हो जासी। बोल करणी, बोल। हाँ, बुआ जी, दुखी मत हो। मैं थाने विश्वास दिलाऊं हूँ कि म्हारे माँ और बापूजी रो दुख जरूर दूर होवेला। ई घर में म्हारो भाई जरूर जन्म लेवेला। मैं बीने गोदिया खिलास्यूं, हालरियो हिलोरियो सुणास्यूं। पण बीको नाम सातल राखणो पड़सी। करणी, म्हारी करणी, भाई सा कह दियो, भाभी सा कह दियो, म्हारी करणी। अब तो खूब आनंद मनाओ, खुशियां मनाओ। धन्य हो करणी। हट जा सामे सूं। मैं तो जद हटूंली, जद थे लोग अठे सूं चला जाओगा। म्हे राजपूत हां, आगे बढ़णो जाणां, पाछा नहीं। तू राजपूत है? अरे तने तो राजपूत केवाता शर्म आणी चाहे। प्रजा री रक्षा करने के बदले तू प्रजा री जान और माल ने लूट रियो है। ए छोरी, तू जाणे कोनी किण सूं बात कर रही है? मैं जाणूं हूँ, लुटेरों, धोखेबाजों, बेईमानों, दुराचारियों और अधर्मियों ने सही रास्ते पर ल्याण ने ही मैं आई हूँ। अत्याचारियों ने दंड देण ने ही मैं आई हूँ। बस, बस, बहुत उपदेश सुण लियो। हट जा सामे सूं, म्हारो काम करण दे। मैं जाणूं हूँ कि तू के काम करण ने जा रियो है। गांव लूटण ने म्हारे रहता तू एक तिणको भी कोनी लूट सके। अरे बिलान भर री छोकरी और इतरी लंबी जबान। हाल तो बोल ही रही हूँ, जरूरत पड़ी तो लड़ूंली भी। मैं देखूं हूँ तू कांई कर सके। करणी माता की जय। करणी माता की जय। करणी बाई सा कठे मिलसी? करणी बाई सा बे बिराजे। पगे लागूं बुआ सा। म्हारो नाम रिडमल है। भाई राव चूड़ा जी रा बेटा रिडमल? हाँ। कहो, कइयां आणो होयो? सब राजी खुशी तो है? आपरी कृपा सूं सब ठीक है। आपरी महिमा तो रोज सुणतो ही हो, पण आज आपरा साक्षात दर्शन करण वास्ते मैं आपरे चरणां में आयो हूँ। आवड़ माता थारी मदद करसी। मने सब ठा है। महारानी मोहिले आपरे सागे छल कपट कर आपरे राज रो हक छीन लियो। पण धीरज राखो, समय कदेई इकसार कोनी रवे। सूरज डूबे तो पाछो उगे भी है। सुख रो समय जरूर आवेला। माँ! ओले, ओले, आहा। देख माँ, आ गयो नी म्हारो छोटो भाई सातल। हाँ बेटा करणी, ए सब थारा ही प्रताप है। मेघ सिंह जी। हुकुम। मैं दुश्मन पर धावो बोलणे सूं पहली देवी श्री करणी जी रा दर्शन कर बांसूं जीत रो आशीर्वाद लेणो चाहूं हूँ। ओ तो आपरो बहुत ही चोखो विचारणो है। सगळी तैयारियां पूरी हो चुकी हैं। तो अब सोचणो कांई है? आपां ने जल्दी सूं जल्दी श्री करणी जी रो आशीर्वाद लेवण ने चालणो चाहिए। जय माँ करणी। बाई सा प्रणाम। जीवता रहो पुंगल रा राजा। शेखा जी, अठीने कइयां पधारणो होयो? म्हारे पुंगल रा आसपास घणा ही दुश्मन हो गया है। वे मने चैन सूं राज कोनी करण देवे। इण वास्ते मैं बां दुश्मनां सूं मुकाबलो करण जा रियो हूँ। आप मने आशीर्वाद दो, आ लड़ाई जीत कर आऊं। म्हारी आशीष तो हमेशा थारे सागे रहसी। आवड़ माता री कृपा सूं ई लड़ाई में थारी जीत होसी। करणी माँ। शेखा जी, आज म्हारा मेहमान बनकर विश्राम करो, काल झांझर के रवाना हो जाइजो। मने क्षमा करो जीजी बाई सा, दुश्मन आगे बढ़ रिया है, मने आज जाणो पड़सी। तो आप सगळा जणा अठे सूं भोजन पाणी करके पधारोला। माँ करणी रो हुक्म है, ये सगळा भोजन अठे ही करके जाओ। अन्नदाता, करणी माता कने खाणो तो एक आदमी को ही लागे। तो काई हुयो? आपां तो थे लोग हाथ पसार दीजो और करणी माता रो प्रसाद समझ ले लीजो। शेखा, आज मौको है, मांग ले कीं और मांगणो हुवे तो। धन्य हो मेहा जी, आपरे आंगणे साक्षात अन्नपूर्णा अवतार लियो है, नहीं तो एक आदमी रे भोजन सूं इतरा आदमियां का पेट कोनी भर सके। आज तो माताजी रो प्रसाद पाकर सगळां रा पाप धुल गया। माँ, अबे आप मने अमरता रो वरदान द्यो। हाँ? वीर शेखा, पागलपणे री बातां मत करो। संसार में जो जीव जन्म लेवे है, बिने एक ना एक दिन तो मरणो ही पड़े है। मैं थाने काई अमरता रो वरदान देऊं? मैं तो खुद भी अमर कोनी रह सकूं। फिर भी मैं थाने मारग बताऊं हूं कि खीम पेड़ री बण्योड़ी खाट पर आंकड़े री छाया में बैठकर अमावस रे दिन काले मेंढे रो मांस रो भोजन मत ना करजो। जित्ता दिन थे इन चारूं चीजां सूं बच्योड़ा रेवोला, उत्ता ही दिन थे जीवता रेवोला। धन्य हो जीजी बाईसा, मैं आपरे दियोड़े मंत्र ने हमेशा याद राखूंलो। अब मने जावण री आज्ञा दिराओ और आशीर्वाद द्यो कि मैं आ लड़ाई जीत कर आऊं। विजयी रहो। ओम। ल्यो बापू। हाँ। जा बेटी, तू तरकारी काट ले। अच्छा। सुणो जी, करणी वास्ते बात करण गया हा, बात बैठी कोनी काई? नहीं। दायजो घणो मांग्यो है? दायजे की बात नहीं करणी की माँ। शक्तिदान जी तो दायजे रे वास्ते साफ मना कर दियो। तो फिर काई बात है? करणी की माँ, घर ठीक है, खानदान ठीक है, एकली करणी बठे राज करसी, पण मने छोरो जच्यो कोनी। मैं तो ढूंढतो ढूंढतो थाक गयो करणी की माँ, पण करणी के वास्ते कोई चोखो वर मिले ही कोनी। देखो जी, आपरो शरीर कितो कमजोर पड़ गयो है। करणी रे भाग में जो लिख्योड़ो है, वो ही होसी। थे चिंता छोड़ो। माँ, बापूजी ने काई चिंता है माँ? बेटी, बात आ है। बापूजी, आप म्हारे वास्ते लड़को ढूंढण री चिंता छोड़ो। अबे आपने म्हारे वास्ते लड़को देखण री जरूरत कोनी। क्यों बेटी? करणी, तू पहले से ही कोई लड़के ने पसंद करे है बेटा? नहीं माँ, ब्याह सूं पहला कोई लड़की खुद रे वास्ते लड़को देखे है काई? तो फेर तू किसो लड़को बतावे है? बिने जाणे है कोई? मने ठा है माँ कि म्हारे ब्याह रो संजोग बठे ही बैठसी। बठे ही बैठसी? कठे? साठी का गांव में। बापूजी, आप साठी का गांव में चल्या जाओ। बठे केलूजी बारठ को घर है, वहां सूं जाकर बात करो आपकी मर्जी के मुताबिक बात पक्की हो जासी। अरे, संझा पड़गी। आओ, आवड़ माता ने धोक देवण ने चालां। चलो। आवाज कुण कर रियो है? छोरी ने कितनी बार समझायो कि सोणे सूं पहली जिनावरां ने चारो डाल'र सोया कर, पण सुणे ही कोनी। मर गयो। अरे भाया, सुण। आप कुण सरदार? मैं मेहा जी हूँ। केलू जी मायने विराजे है काई? हाँ सा। भाया, मैं बांसूं मिलणो चाहूँ। अबार इतला करूँ। मालिक, सुआब गांव से मेहा जी बारठ पधारिया है। बे आपसे मिलणो चावे। मेहा जी? अवतारी करणी रा बापू? थे मायने पधारो, मनवार वास्ते मिठाई भिजवाओ। जय माता जी री। जय माता जी री सा। मायने पधारो। पधारो। हाँ, अबे फरमाओ बारठ जी, कियां पधारणो हुयो? केलू जी, मैं झोली फैलार आपरे दरवाजे आयो हूँ। मैं बाई करणी रो ब्याव आपरे कुंवर देपाल जी रे सागे करणो चाहूँ हूँ। आप तो म्हारे मन री बात कह दी। करणी जिसी बाईसा रे वास्ते तो मैं खुद झोली फैलावण तैयार हाँ। सारंग। जी मालिक। जा, देपा ने भेज। जो हुक्म मालिक। आप आरोगो। कंवर सा। हाँ। आपने मायने बुलावे। चलो। केलू जी, आपरे हाँ कर्या सूं तो म्हारो जन्म सुधर गयो। पाए लागूं सा। जीवता रहो, बिराजो। देपा, पहली आंरा पां छू, ए आज सूं थारा होण आळा सुसरा है। जीवता रहो, जीवता रहो। मेहा जी, आप थोड़ो जलपान करो। जलपान? समधी जी, अब तो मैं आपने म्हारी बेटी दे दी। अब तो इण घर रो पाणी भी कोनी पी सकूं हूँ। मने क्षमा करो, ध्यान कोनी रह्यो। म्हारी एक अरज है। फरमाओ। दायजे में आपरी कोई खास मांगणी होवे तो मने हुक्म फरमाओ। मैं करणी रे ब्याव में। क्षमा करजो बापूजी, मने एक भी पैसो ब्याव में दहेज रे लिए कोनी चाहिए, और न ही मैं बारात में सगळे गांव ने ले जाणो चाहूँ। पण बेटा, ब्याव तो रीति रिवाज सूं ही करणो पड़सी नी। हाँ कंवर जी। म्हारो मतलब यो है कि सगळो काम साधारण रीति रिवाज सूं हो जाणो चाहिए। जिसी थारी मर्जी। समधी जी, ब्याव री तिथि कद री पक्की करूं? ओ तो आपरे ही ऊपर है, तैयारी तो थाने ही करणी है। आप जद हुक्म फरमाओला, बींद राजा ने लेर हाजिर हो जास्यां। ले लो कंवर जी, वो तो शगुन है। ले ले बेटा, ले ले। जीवता रहो। बधाई हो सा। जे। रुको भाई, थोड़ा रुको। सारंग। हुकम करो कंवर सा। जिनावरां ने तिरस लागी होसी। अठे थोड़ी देर रुककर आंने चारो पाणी करा दे। इण मारग में तो कुओ तालाब कीं कोनी, फिर जिनावर पाणी कियां पीसी? जणा तो जिनावर तिरसा मर जासी। साठीका कइयां पहुंचांगा? आप लारे मुड़के तो देखो, आपने तालाब दिखसी। सगला जिनावर पाणी पी लेसी और आपरे वास्ते भी कोई ने भेजकर मंगवा ल्यो। अबार तो अठे कीं कोनी हो, तालाब बण गयो। कांई बात हुई कंवर जी? सारंग, मांयने, मांयने तो माँ दुर्गा बैठी है। जा देख तो। कांई केवो, माँ दुर्गा बैठी है? हाँ, हाँ। कंवर सा, मांयने तो करणी बाईसा ही बिराज्योड़ा है। करणी जी बिराज्योड़ा है? हाँ सा। बीनणी, चल मायने चल। अरे बावळी, रो मती, घणो अपसगुन हो जावलो। कांई बात है? कांई पीड़ा है आपने? बीनणी सा, मने काळो बिच्छू काट गयो। बस, अबार सब ठीक हो जासी। बीनणी सा, आप तो मने जीवन दान दे दियो है। चंदा, आज सूं ई गांव में एक भी बिच्छू पैदा कोनी होवेला। 600 साल पहली दियोड़ो करणी माता रो ओ वरदान आज भी सत्य है। आप मने पिछाणी कोनी कांई? म्हारो असली रूप देख्या हो नी? आप इतरा उदास क्यों होई गया? इमें चिंता री कांई बात है? नहीं, नहीं, इसी कोई बात कोनी। मने आपरे चेहरे सूं लागे है कि आपने बहुत दुख हो रियो है। नहीं, नहीं, दुख चिंता किण बात री? आपरे म्हारे घर में पधारणे सूं तो सारी चिंता ही दूर होगी। नहीं, आप म्हारे सूं क्यों छिपा रिया हो? पण मैं जाणूं हूँ कि आप या बात जरूर सोचता होगा कि संसार में दिखावण ने आपको और म्हारो पति पत्नी रो रिश्तो है। साची बात या है कि मैं आपने शरीर रो सुख कोनी दे सकूं, तो फेर आपको वंश कियां बढ़ेला? तो मैं आपने म्हारे मन सूं कहूं हूँ कि आप म्हारी छोटी बहन गुलाब बाई सूं दूसरो ब्याह कर ल्यो। दूसरो ब्याह? हाँ। आ आपरी इच्छा है या आज्ञा? आ ई म्हारी आज्ञा है और आ ई म्हारी इच्छा। आपरी जो आज्ञा। माँ, माँ। के बात है? माँ, जीजी बाई सा आ रिया है। करणी आवे है? हाँ। चल तो। जीजी। गुलाब। जीजी। माँ। बेटी। बापू। बेटी। चल बेटी, मायने चल। हाँ। बिना समाचार दिया एकदम कइयां आणो हुयो बेटी? जीजी बाई सा ने म्हारी घणी ओळ्यू आई होसी, इण वास्ते पधार गया। है ना जीजी बाई सा? हाँ। मैं तो आंकी लाडली बहन ही कोनी, लाडली बेटी भी हूँ। तू ठीक कहवे है गुलाब, मैं थारे वास्ते ही अठे आई हूँ और तने हमेशा म्हारे सागे रहवण वास्ते कहवण आई हूँ। सांची बाई सा? हाँ। बापूजी। हाँ बेटा। गुलाब बाई रे ब्याव री तैयारी करो। तो काई गुलाब वास्ते वर ढूंढ लियो? ढूंढियो ही काई, मैं तो ब्याह पक्को ही कर दियो। किसे ठिकाणे पक्को कर्यो है बेटा? केलू जी के घर। पण म्हारे तो एक ही बेटो है, देपा जी। हाँ, बाके ही सागे। बाके सागे गुलाब बाई रो दूसरो ब्याह पक्को कर दियो है। पण बेटी। थारे होते हुए देपा जी को दूसरो ब्याह? हाँ, आप दोनियां री इच्छा पूरी करण री खातर मैं वांसूं ब्याह कर्यो हो। काई आप लोग म्हारी आ इच्छा पूरी नी करोगा? नहीं बेटा, आ बात कोनी, पण गुलाब इण रिश्ते वास्ते मान जासी? थे चिंता मत करो, मैं गुलाब ने राजी कर लेसूं। हाँ। करणी री काई इच्छा है, म्हारी समझ में आई कोनी। बीरी माया तो बाई जाणे। अरे, म्हारी लाडली गुलाब ब्याव री बात सुण रोवण लागी। नहीं जीजी बाई सा, नहीं, मैं वो ब्याह नहीं करूँली, मैं वो ब्याह कदे नहीं करूँली। क्यों? मैं तो जीजाजी ने हमेशा मान और आदर दियो है, और अब बाके सागे? नहीं, नहीं, मैं आपरे सुहाग रे सुख में कांटो बणर कदे सुखी नहीं रह सकूँली। मैं बाके साथ ब्याह नहीं करूँली, मैं बाके साथ ब्याह नहीं करूँली। तू बहुत भोली है गुलाब, तू मने हाल ताई कोनी समझी। मैं म्हारो ब्याह बापूजी, माँ और समाज री मर्यादा ने राखण वास्ते ही कर्यो है। मैं संसारी जीव कोनी, मने समझणे री कोशिश कर। मैं आपने जीजी बाई आज ताई कोनी समझ सकी। गुलाब, मैं थारे ऊपर बहुत बड़ो विश्वास लेकर आई हूँ। काई तू म्हारे विश्वास ने तोड़ देसी? थारी जीजी बाई सा री आस पर पाणी फेर देसी? मैं जो कुछ भी कर रही हूँ, थारे भले के लिए कर रही हूँ। मने गलत मत समझ, मने गलत मत समझ। नहीं जीजी बाई सा, मैं आपने कदे गलत कोनी समझ सकूं, मैं कदे गलत कोनी समझ सकूं। तो मैं करूं ब्याव की तैयारी? आपने तो ठा ई होसी कि मैं दूजा क्यों परण्यो। मने सब ठा है। आपसूं अरज करूं हूँ जीजी बाईसा, बांरे बारे में तो आप सुणी होसी। पहली तो आंरे बारे में सुण्यो ही थो, अब जाण भी गयो हूँ। जीजी बाईसा संसारी औरत कोनी, बे एक देवी रा अवतार है। माँ बाप और समाज में बात राखण रे वास्ते बे आपसूं ब्याह कर्यो। बस, अब तो थे ही म्हारी अर्धांगिनी हो और थे ही म्हारी जीवन संगिनी। जय माता जी री। जय माता जी री। बोलो नी काका, काई करो? काका, बोलो नी। बोलो, काई बात है? आप लोग काई कहणो चाहो हो? म्हाने कोई कहणो है। बात आ है बाईसा कि थारा जनावर पाणी पिया पछे म्हारा जनावर तिरसा रह जावे। इण वास्ते आपरे जनावरां ने गांव रा जनावर पाणी पी ले, बींके पाछे पाणी पिलाया करो, नहीं तो। नहीं तो काई भाईसा? नहीं तो अपणे जनावरां ने पाणी पावण वास्ते कोई और ठिकाणो देख ल्यो। म्हारे ठिकाणो छोड़ने के पछे अठे रे जिनावरां वास्ते इण कुएं रो पाणी पूरो पड़ जासी ना? ठीक है, थां लोगां की आ ई मर्जी है, तो म्हे इण गांव ने छोड़कर चल्या जासां। जद तो थे लोग खुश रहसो नी? दशरथ। जी। सारंग। जी। आपणी गायां ने लेकर चालो। जो हुक्म। आप तो सारा दिन घर में रहो। उठीने करणी जी सारी गायां री संभाल ले राखी है। आपरो भी फर्ज होया करे है कि उणां रे काम काज में थोड़ो हाथ बटाओ। मैं काई करूं? बे तो मने किणी काम काज में हाथ लगावण देवे ही कोनी। गुलाब बाईसा, अब आपां ने गांव में कोनी रहणो। काई हुयो जीजी बाईसा? क्यों, आपने कोई क्यूं कह दियो काई? सगळो गांव नाराज है, कहवे है कि आपणी गाय सगळो पाणी पी जावे और बांका जनावर तिरसा रह जावे। तो इण वास्ते गांव छोड़णो जरूरी है? गांव छोड़ांगा और आपणी गाय भी सागे चालसी, ताकि कुएं को पाणी आंके जनावरां वास्ते पूरो पड़ जावे। इमें गांव छोड़ने की कोई जरूरत कोनी। मैं अबार ही जाऊं और बां सूं बात करके आऊं। नहीं, आपरे जाने की जरूरत कोनी। मैं यो पक्को विचार कर चुकी हूँ कि आपां ई गांव ने छोड़कर दूसरे गांव में जाकर बस जावांला। आप लोग चालण री तैयारी करो। यो कोनी हो सके। आपणे बाप दादा रो गांव और आपणी आ धरती क्यों छोड़ां? आप म्हारी बात ने समझो। पण इमें काई बेटा, बेटा देखो, बीनणी जियां कहवे, आपां ने बा बात मान लेणी चाहिए। पण बापू। बस, चालण री तैयारी करो। जो आज्ञा बापू। हे माँ, गांव वाळां ने अनाथ बणा के मत जाओ। देखो, सारो गांव बिलख बिलख के रो रियो है। उठो काकी सा, अब तो मैं तय कर चुकी हूँ कि मैं, म्हारो परिवार इण साठेका में नहीं रहवांला, जठे रा लोग जिनावर रे पाणी पीवण वास्ते ओछी बात करे, म्हारो अपमान करे। इसे गांव में मैं नहीं रहवांला। मासा, अब की बार म्हाने माफी दिरा दो। आगे सूं गांव रो एक टाबर भी आपरे खिलाफ एक शब्द भी नहीं बोलेला। म्हारी गलतियां क्षमा कर दो, म्हाने क्षमा कर दो। उठो। नहीं, अब मैं इण गांव में नहीं रहवांला। आप लोग राजी खुशी सुख सूं रहो। लेकिन माता जी, म्हे सुखी कियां रह सकां? गांव रा कुआं सूख गया, पाणी खारो हो गयो। तो ठीक है, ई कुएं रो पाणी थां सब लोगां रे वास्ते पीवण जिसो हो जावेला, लेकिन पाणी री कमी हमेशा रहेला। पण थे मत जाओ माता जी, पण थे मत जाओ। नहीं, आप जैसा और लोगां ने सीधा करण वास्ते मैं संसार में आई हूँ। ई वास्ते मने आगे जाणो है। आप सब गांव वाळां ने म्हारो आखिरी राम राम, राम राम। गाड़ी रोक भाया, गाड़ी रोक। वो बठे पाणी को कुओ है, गाय ने पाणी पिलास्यां, फेर चालस्यां। दशरथ, गाय ने लेकर चाल। जो हुक्म माता जी। अरे ओ भाया, अरे ठहर जा। थारी गाय ने हटाओ अठे सूं, पहले पाणी म्हारा जिनावर पीसी। अरे मैं कहो जिको सुणो है कि कोनी? सुण लियो, पहली म्हारी गाय पाणी पीसी। थारी गाय पीसी? देखां कियां पीसी। खबरदार, जे म्हारे जिनावरां के आंगळी भी लगाई तो। ए राव कान्हा जी का पशु है। पहले पाणी है पीसी। राव कान्हा ई धरती का मालिक है, राजा है। राजा होसी, म्हाने काई? मैं थाने कह दियो ना कि पहला पाणी म्हारा जिनावर पीसी। म्हाने आगे जाणो है। अरे किसना, चाल आपां राव कान्हा जी ने केवां। हाँ, चल। जय माता जी री। आओ, आओ रिडमल जी, आओ। बिराजो। अबार सीधा चांडासर से ही आ रहे हो? हाँ, मैं भुआ करणी के दर्शनां वास्ते साठिका जा रियो हूँ। मैं सोच्यो आपने भी ले चाल और भुआ करणी का दर्शन करा ल्यूं। अरे भाया रिडमल, इसी ना जाणे कित्ती चारणियां म्हारी धरती पर ठोकर खाती फिरे है और फिर उण भिखारण सूं कांई मिलण वालो है? उल्टो आंने कीं न कीं देणो ही पड़े है। मैं कोनी चालूं। थाने बींरी आशीष री इत्ती भूख है तो थे जाओ। कांई बात है भैरू? किसना? अन्नदाता। थे डरोड़ा सा क्यों लागो हो? अन्नदाता, ठा कोनी बा लुगाई कुण है? बीं के सागे घणी सारी गायां है। और आपणे कुएं पर मजे सूं पाणी पिलावे है। आपणा जिनावर तिरसा ही खड़्या है। पहले अपणे जिनावरां ने पाणी क्यों नी पिलाओ? मैं बीने बहुत समझाई, पण बा मानी कोनी। केयो पहली म्हारी गायां पाणी पीसी। कुण है इसी लुगाई जो राव कान्हा री धरती पे खड़ी होके कान्हा सूं टकराणो चावे है? राव सा, ऐ तो करणी बाई सा लागे है। कुण करणी बाई सा? बा चारणी? बा चारणी जी के दर्शनां रो तू भूखो है? अरे बा भिखारण, जी के कन्ने आपरे जिनावरां के खातिर पाणी को कुओ कोनी, बा तने कांई देसी? चलो रिडमल जी, आज आपणो भी तमाशो देखो। थे घोड़ो तैयार करो, मैं अबार आऊं। प्रणाम बुआ जी। चिरंजीवी हो, थारो राज हमेशा फले फूले। जी धरती पर थे ऊभा हो, ई धरती पर ही थारा वंशज राज करे। इण धरती रो मालिक मैं हूँ। आंरा वंशज क्या राज करसी? मैं आज री बात कोनी करूँ हूँ। मैं कित्तो भागवान हूँ, अठे अचानक आपरा दर्शन हुई गया, नहीं तो कठे साठिका और कठे जांगलू। मैं सगला परिवार के सागे साठिका गांव छोड़ दियो हूँ रिडमल जी। क्यों? बठे भी ओई म्हारी गाय ने पाणी पीवण वास्ते झगड़ो। गांव में कुओ तो एक और जिनावर घणा सारा। सगला जिनावरां ने पाणी पूरो कोनी पड़तो। ई वास्ते ही गांव छोड़ दियो। थारे पशुआं रे वास्ते गांव छोड़ दियो, तो म्हारे जिनावरां ने तिरसा राखण री हिम्मत कियां करी? म्हारे आदमियां के मना करणे पे भी थे मानो कोनी। कांई थारे बाप रो राज है? राव सा, धीरज राखो, मुंडे सूं आवळा बावळा मतना बोलो। आप है करणी बाई सा, आप। करणी बाई सा? अरे होसी कोई करणी बाई सा। घणी करणी बाई सा फिरे म्हारे राज। म्हारा पशु तिरसा रह गया, बींको कांई होसी? देखो, कुएं में एक बूंद पाणी कोनी। सींझां तांई पशु तिरसा मर जासी। इण कुएं ने पाणी सूं भरण में लागे पूरो आधो दिन। रिडमल जी, थे दोनूं बैलां ने चड़स में जुता द्यो। कुएं में तो पाणी भर्योड़ो है। जी बुआ सा। कुएं ने पाणी तो है ही कोनी, चड़स में कांई आवेलो? थे चड़स चलाकर तो देखो, कुएं में पाणी है कि कोनी। अरे भाया, बैलां ने जोत। अरे बैलां ने कांई जोते है रिडमल? कुएं को पिंडो सूखो पड़्यो है, दिखे कोनी? एक छांटो पाणी कोनी। कदई कदई आंख्यां होता भी देख्योड़ो भी झूठो हो जाया करे है। थे तो चड़स चलाओ। पाणी तो कुएं में हो, क्यों अंधेरो होणे के कारण दिख्यो कोनी। भाई सा, ओ तो करणी बाई सा रो चमत्कार है। अन्नदाता, कुएं रो पिंडो पूरो भर गयो है। इतरो जल्दी? हाँ अन्नदाता, जनावर पाणी भी पीणो शुरू कर दियो है। काई? या तो मन्ने कोई जादूगरनी लागे है। अच्छा रिडमल जी, म्हारी आवड़ माता थाने सुखी राखे। बुआ जी, अब आपरो बिराजणे रो विचार कठे है? जठे आज सूरज अस्त होसी, बठे ही म्हारो पक्को ठिकाणो होसी। चालो। रोको। रुक जा, रुक जा। बापूजी, आ जगह बहुत सोवणी है। अठे गाय वास्ते घास भी मोकळो है। आपां आपणी बस्ती अठे ही बसावांला। आवड़ माता रो यो ही हुक्म है। बीनणी, जिकी जगह थाने पसंद है, बठे ही आपणो आसरो बणा ल्यो। सारंग, दशरथ। जी। इण मैदान में आपणो खेमो बणावणो शुरू कर द्यो। जो हुक्म। जाओ। दशरथ, ओ थे लोग काई कर रहे हो? खाचड़ो बणावा ताई दो चार मोटी मोटी लकड़ियां और घास री पुलिया चाहिए। पण इतरो सारो सामान आसी कठे सूं? अरे किसना। हाँ, हाँ, बोल भाया। एक करणी बाई सा तो अठे डेरो डाल लियो दिखे। अने पूछां तो सरी के आ लोग अठे आराम करण वास्ते रुक्या है के रेवणे वास्ते? अरे आपां ने पूछण री काई जरूरत है, आने जद जाणो होसी चल्या जासी। अरे के चल्या जासी? अठे घणा दिन ठहर गया तो आं की गायां जंगल को सगळो घास चर जासी। फिर राव कान्हा जी रा ढांडा तो भूखा मर जासी। वाह भेरू, आ बात तो तू 16 आने सच्ची कही। अबे काई करां? हाँ, देख। अरे, अरे भाया, अठीने आजा, आजा, आजा भाया, अठीने आजा। हाँ। अरे थे लोग हाल ताई जोहड़ छोड़र गया कोनी के? तो काई अठे विश्राम करने को विचार है थाको? नहीं, अबार तो अठे ही बसने रो विचार करियो है। तो काई हमेशा के वास्ते रहवण को विचार है? हाँ सा। आपां ने आ खबर राव कान्हा जी ने। अरे पिला दे, और पिला दे। अन्नदाता। हाँ? काई बात है भैरू? बी दिन आळी बाईसा, नाम भूल गयो। हाँ, याद आयो, करणी बाईसा। करणी बाईसा। वा फेरू अपनी गायां ने अपने कुएं पे पाणी पियावण वास्ते ल्याई है काई? नहीं अन्नदाता, बे तो आपरे कुटुंब और नौकरां के सागे अपने जाळ के जंगल में रेवण वास्ते खेमो डाल दियो है। और बांका आदमी केवे कि म्हे तो अठे ही बसांगा। अठे ही बसेगा? वे म्हारी जमीन पर बसेगा? ओ कदैई कोनी हो सके। तू जाके अर्जुन ने म्हारे कनी भेज। जो हुक्म। मैं हाजिर हूँ अन्नदाता। अर्जुन, बीजा कालू, सूजा, सगळा ने लेके अबार जोहड़ जाओ। बठे करणी आपके आदमियों रे सागे आपणी जोहड़ री जमीन पे डेरो डाल दियो है। बीने जाकर समझाओ कि म्हारी जोहड़ री जमीन पर सूं डेरा उठा ले, नहीं तो जाणे कोनी म्हारो गुस्सो कित्तो खतरनाक हो सके। अरे आपां चारों तो 400 ना घणा, अबार फैसलो करां। आपां ने देखर तो भागण लाग जासी। थे दोनों जणा तो बीरी गायां ने लेर चालो, और अर्जुन, तू म्हारे सागे चाल, आपां देखां बी करणी ने। ओ, तो थे ई करणी बाई हो काई? हाँ, बोलो, काई काम है? आओ, बैठो। मैं अठे बैठण बैठण वास्ते कोनी आया हाँ। मैं थाने आ केवण वास्ते आया हाँ कि राव कान्हा रो हुक्म है कि थे आ जगह अबार री अबार खाली कर दो। बोरिया बिस्तर लेर जाता रहो अठे सूं। म्हारे अठे रहणे सूं थाके राव कान्हा ने काई कष्ट होवे है? अरे वाह, एक तो बांकी धरती पर कब्जो कर बैठ गया और ऊपर सूं केवो के काई कष्ट होवे? या धरती तो खाली जंगल पड़्यो है, म्हे अठे बस जावां तो बाने काई नुकसान होवे है? नुकसान किया कोनी, थाकी गायां राव साहब के हरे भरे जंगल को घास जीम जासी, तो म्हारा जानवर काई खासी? भाटा? घास तो जंगल में भरपूर उग्योड़ो है, म्हारी गायां खासी तो कित्तो खा लेसी। मैं अठे थारो भाषण सुणण वास्ते कोनी आयो हूँ। अरे चुपचाप चालता बढ़ता दिखो, नहीं तो मार मार के भगा देस्यां। अरे जबान संभाल के बोल, किने केवे के मार मार के भगा देस्यां? हाँ। अरे थाने और किने, आतिया है मंगता की भीड़ आवे जियां और पराई जमीन पर कब्जो करके बैठ्या हो। थाने शर्म आवे है के कोनी? थे थारी जबान सूं ओछा शब्द मत बोलो। मैं थाने कयो, जाके थारे राव जी ने कह द्यो, ना तो आ जोहड़ की जगह खाली करस्यां, ना ही अठे से जास्यां। म्हारी गायां अठे ही चरसी, अठे ही पाणी पीसी। ओ, तो थे इयां अठे सूं कोनी जावोला? अर्जुन, जरा। जाओ, थे दोन्यू गीदड़ मुखी हो जाओ। अरे, आ काई हो गयो? काई हुयो? अरे, म्हारो मुंडो। मालिक, मालिक। ए, थाका जिनावर अठे सूं हटाओ कि कोनी? म्हे कोनी जावांला, थाने जो करणो है करो। मियाँ, उठाओ लाठी। दशरथ। दशरथ, म्हारी सेवा करता करता तू थारा प्राण गंवा दिया। म्हारी आसीस है कि जद तक म्हारो नाम रेवेला, संसार तने भी याद करसी। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने कुण काढ़ेलो। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने कुण काढ़ेलो। म्हारे नस नस पीसा मारे रे मारे, इने कुण काढ़ेलो। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने कुण काढ़ेलो। ना सोवण दे, ना जागण दे, ना सोवण दे, ना जागण दे, ना सोवण दे, ना जागण दे। ना ठहरण दे, ना जावण दे, ना ठहरण दे, ना जावण दे, ना ठहरण दे, ना जावण दे। मने मतली है झकझोर, इने, इने कुण काढ़ेलो। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने कुण काढ़ेलो। म्हारो खून गरम हो जावे, म्हारो खून गरम हो जावे, म्हारो खून गरम हो जावे। गालां पर लाली छा जावे, गालां पर लाली छा जावे, गालां पर लाली छा जावे। मने रात दिखे ना भोर, इने, इने कुण काढ़ेलो। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने कुण काढ़ेलो। म्हारे नस नस पीसा मारे रे मारे, इने कुण काढ़ेलो। म्हारे चुभ गयो काळजे कांटो रे कांटो, इने। अन्नदाता! अन्नदाता! मैं लुट गया, म्हारा जीवन बर्बाद हो गया। म्हारो कांई होसी? अरे पण थे हो कुण? थांका मूंडा गीदड़ां का सा और हाथ पग मिनखां का सा? कठे सूं आया हो? अन्नदाता, मैं हूँ आपरो बीजो। मैं अर्जुन। थांकी इसी हालत कुण करी? करणी माता। चुप रहो। करणी, करणी, करणी। करणी कांई होगी? कोई तूफान हो गयो? तूफान ही है अन्नदाता। म्हां दोन्यां कनी हाथ करके कयो, जाओ, थे दोनों गीदड़ मुखी हो जाओ। मैं अबार भी करणी ने जाकर देख लीलो। जालिम सिंह, चालो। जय करणी माता। कंवर सा, कंवर सा, कंवर सा। क्यों सारंग, कांई बात है? कंवर सा, मने लागे राव कान्हा और 12 सिपाही आ रिया है। पण बे अठे क्यों आ रिया है? कांई ठा। ओ तो बहुत जालिम आदमी है। अब कांई होसी? क्यों रे चारण, कठे है वा जादूगरणी? पाखंडी, म्हारे आदमियां का मूंडा गीदड़ां का सा कर दिया। म्हारी जोहड़ की जमीन पर टापरा बांध लिया। कांई थारे बाप रो राज है? मैं केऊं बीने बारे निकालो। थे लोग सुणो कि कोनी? बारे निकालो बीने। मैं दो पळ में बीरो जादू टोणो उतार देसूं। जबान संभाळ कर बात कर कान्हा, नहीं तो मैं थारी जीभ रा टुकड़ा टुकड़ा कर देसूं। हाँ। टुकड़ा? अरे टुकड़ा तो कीं का होसी, अबार मालूम पड़ जासी। पहले तू बी जादूगरणी ने बारे तो काढ। राव कान्हा, इब की बात बोल कर तो देख। अरे जा जा, तू कद सूं मर्द बण गयो? थारे सूं बा लुगाई तो संभळी कोनी, जद झक मार के बीकी बहन के गळे पड़्यो है। मैं बीको जादू देखणो चाहूं हूं। कठे है बा? मैं अठे हूँ राव कान्हा। हैं? बोल राव कान्हा, के जादू देखणो चावे है? अरे थारी तीन कौड़ी की औकात कोनी, खुद रो गांव छोड़कर दर दर भटकती फिरे है और तू राव कान्हा सूं टक्कर लेणो चावे है। राव कान्हा सूं टक्कर लेवण वास्ते तन्ने 100 जन्म लेणा पड़सी, 100 जन्म। मैं अठे हूँ। मैं तन्ने नहीं छोड़ूंगो, जान ले लूंगो। राव कान्हा, जन्म मरण तो स्वाभाविक है। इण अहंकार ने नहीं छोड़ेगो तो तू पछतावेगो। म्हारो कहणो मान, अधर्म रो मार्ग छोड़ दे, क्योंकि थारे पाप को घड़ो भर चुक्यो है। अरे दुष्ट, काल थारे माथे पर नाच रह्यो है। हाल भी बखत है, सावचेत हो जा। हैं? क्यों सर्वनाश के जाल में फंस रह्यो है? अरे मूर्ख, तू अपने किए पर पछतावेगो। अरे पछतावेगी तो तू, जब दो चार का सिर कट के मतीरा सा बिखर जासी। अठे आओ राव कान्हा। कीको सिर कट जासी? या बात ने छोड़, मैं तने चोखी तरिया समझाऊं हूँ। भलाई ई में है कि तू अठे सूं चल्यो जा। भलाई ई में है कि थे सगळा अठे सूं चालता पड़ो, नहीं तो धक्का मार मार के अठे सूं बाहर काढ दूंगो। मूरख, हाल ताई तू मने समझ्यो कोनी। अरे भूत प्रेत की जियां चार चार हो रही है, बीने काई समझणो? इत्तो नासमझ मत बण राव कान्हा, थारे सूं तो ज्यादा ही समझ है। तेरो यो अहंकार एक दिन तने ले डूबेगो। अरे मन्ने के ले डूबेगो, तन्ने ले डूबेगो। तू अठे सूं जावे है कि कोनी? तो ठीक है कान्हा, म्हे सब लोग आ जगह छोड़कर चल्या जासां, परंतु मैं खुद अठे आई कोनी। मन्ने तो आवड़ माता ले आई है। मैं वांरी पूजा करूं हूँ। मैं म्हारी पूजा री पेटी म्हारे सागे लेकर जाऊंली। तो उठाकर ले जा। भागी। राव कान्हा, अब तू थारे आदमियां ने कह दे कि पूजा री पेटी बैलगाड़ी में रख दे। थारी या पेटी तो बैलगाड़ी में पटकवा देसूं। पहले थारे आदमियां ने कह दे कि बे भी आपका पुरिया गाड़ी में पटक लें। तू पहली म्हारी पूजा री पेटी तो धर दे, बाकी लोग तो आपरो सामान आप ही धर लेसी। अब आयो आंने ज्ञान। चल इंदसिंह, अब पेटी उठा के बैलगाड़ी में पटक दे। जो हुक्म। अरे कायरो, थासूं या पेटी कोनी उठ सकी। मैं अब समझ गयो, तू अठे भी कोई थारे जादू की चाल चली है। पण देख, म्हारे ऊपर थारी जादू की चाल कोनी चालसी। अरे मूरख, ओ जादू कोनी, आ तो पाप पुण्य की लड़ाई है। तू पापी है, थारा सैनिक पापी है। थे कांई पेटी उठा सकोगा? म्हारे पर जादू कोनी चाले। देख, मैं पेटी को पायो तोड़ दियो। कान्हा, पेटी को पायो कोनी टूट्यो, थारी उम्र टूटगी है। अच्छा, तू इतनी बात जाणे है और साची देवी है, तो बता कि म्हारी मौत कद होसी? अरे मूरख, पूछ्यो भी तो मौत को? हाँ, हाँ, मौत को। इसी अवतारी है तो बता। तो तू आज ही मर जासी। मौत री पक्की घड़ी बता। तो सुण। इण लकीर ने पार करता ही तू मर जासी। माँ, अब मने मुक्ति मिल गई माँ, मुक्ति मिल गई। जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। जपो रे भाई माँ करणी रो, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। जैसी थारी करणी होसी, वैसी थारी भरणी। हो जपो रे भाई माँ करणी रो, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। जय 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 करणी माता, तू है सबरी सुख री दाता। जय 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 करणी माता, तू है सबरी सुख री दाता। दुखिया रो थे कष्ट हरो माँ, सारे जग री माता। जपो रे भाई माँ करणी रो, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। जो ध्यावे करणी माता ने, मन चाहा सब वो फल पावे। जो ध्यावे करणी माता ने, मन चाहा सब वो फल पावे। जन्म जन्म रा पाप कटे और मोक्ष गति मिल जावे। जपो रे भाई माँ करणी रो, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। जैसी थारी करणी होसी, वैसी थारी भरणी। ओ जपो रे भाई माँ करणी रो, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। प्रणाम सा। आओ रेडमल। पगे लागूं भुआ सा। जीवता रहो। आप मने बुलायो, मैं हाजिर हो गयो। थाने मालूम पड़ गयो होसी कि पापी कान्हा को अंत हो गयो है। इब जांगलू री प्रजा सुखी रहसी। कान्हा ने यमलोक पहुंचाकर आप हजारों लोगां रो दुख दूर कर दियो भुआ सा। थाने याद होसी, मैं कुएं पर थाने कयो हो कि एक दिन थे अठे रा राजा बणोला। आपरो एक एक बोल मने याद है। 2 दिन पाछे ही तो राव कान्हा म्हारो दुश्मन बण गयो हो। अब तो थे समझ गया होस्यो कि मैं थाने अठे किण वास्ते बुलाया है। थारो राजतिलक करण रे वास्ते। आज सूं थाने ई धरती री प्रजा रो रक्षक बणाऊं हूँ। म्हारी एक बात याद राखजो कि आ तलवार मैं जिकी थाने देऊं हूँ, ई सूं थे सनातन धर्म री रक्षा करोला, अधर्मी और पापियों रो नाश करोला, अबलाओं री लाज बचावोला। इण बातां री प्रतिज्ञा कर राज सिंहासन पर बिराजो। बैठो। बुआ सा, आपरे चरणां री सौगंध खाकर प्रतिज्ञा करूं हूँ कि इण देश ओट री सीमा माथे जद ताणी म्हारा प्राण है, कोई भी देशद्रोही ने कदे भी नहीं आवण दूंला, कदे भी नहीं आवण दूंला। देश ओट नहीं रिडमल, आ धरती तो देश री नाक है। आज सूं ई जगह रो नांव देशनोक होवेला। जियां वीर राजपूत खुद री नाक री रक्षा करे है, वियां थे इण देश री रक्षा करोला। ओई थारो परम धर्म और कर्तव्य है। बोलो राजा रिडमल की जय। राजा रिडमल की जय। गंगा री माँ, मैं पंडित जी कने जाऊं और गंगा रे ब्याव री तिथि और मुहूर्त पूछ कर आऊं। गोवर्धन। गंगा। गोवर्धन, गोवर्धन। गंगा, कांई बात है? थारी आंख्यां में आंसू क्यां है? गोवर्धन, बापूजी म्हारे वास्ते वर ढूंढ लियो है। वर? म्हाने केवे हा, ब्याह री तिथि वास्ते पंडित जी ने पूछण जाओ। नहीं। अब कांई होसी गोवर्धन, अब कांई होसी? नहीं, नहीं गंगा, तू ओ रिश्तो मत मानजे। मैं थारे बिना कोनी जी सकूंला। तो तू के समझे है, मैं थारे बिना जी सकूंली? ओ तो थारे ऊपर गंगा मने पूरो विश्वास है, पण करणी माँ म्हारी अर्जी हाल ताई सुणी कोनी। गोवर्धन, मैं तो कहूँ, तू खुद करणी माँ के चरणों में जाकर पड़ जा। हाँ। पानी धोक दे। म्हारी आत्मा बोले गोवर्धन, थारी टांग, थारी टांग ठीक हो जासी गोवर्धन। अबार जाऊं। जय करणी माँ। ठहरो, ठहरो, अबार बताऊं दोन्यां ने, जाओ कठे हो। गुलाब बाई। कांई बात है जीजी बाई सा? तू थारे पुण्यराज और नागराज ने संभाळ, मने तंग करे है, मने पूजा कोनी करण दे। आने मैं कांई संभाळूं? आने तो आप ही संभाळो। ए म्हारा छोरा कोनी जीजी बाई सा, ए तो आप ही रा बेटा है। हाँ, थे कीरा बेटा हो? मैं तो आपरो बेटो हूँ। म्हां दोनां की माँ तो थे ही हो। देखो बेटा, मैं गायां ने पाणी पिलावण रे वास्ते कुएं पर जा री हूँ। थे लोग म्हारे सागे चालण री जिद मत करो। थे लोग इतनी दूर कियां चालसो? थे लोग जाओ और दादाजी रे सागे खेलो। हाँ, समझ गया ना? चलो, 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 उठो राजा, अरे उठो ना। जाओ। करणी माँ, करणी माँ, करणी माँ। करणी माँ, करणी माँ, करणी माँ। करणी माँ। सारंग। हुकुम दिराओ माताजी। मन्ने जाळ की एक सूखी लकड़ी ल्यार दे। जो हुकुम। आ लियो। मासा। करणी माँ, करणी माँ, करणी माँ। करणी माँ रो लगायोड़ो जाळ रो बो पेड़ आज भी सघन बण्यो खड़्यो है और उणरे तणे पर दही रा छींटा आज भी दिखे है। जय करणी माँ, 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 जय करणी माँ। आज म्हारो जन्म सुधर गयो। माँ आपका दर्शन हो गया। माता जी, म्हारे दुख ने दूर करो, म्हारे जीवन री डूबती नाव ने बचा लो माँ। म्हारे परिवार में लूला, लंगड़ा, टेढ़ा जन्मे, दादा परदादा ने दियोड़े श्राप से मुक्ति दिराओ माँ, मुक्ति दिराओ। अरे, थारे पगां में तो जगह जगह से लोही बह रियो है। पहली इने तो पोंछ दूं। माँ, माँ करणी थारी जय, माँ करणी री जय जयकार हो, माँ करणी री जय जयकार हो। माँ करणी, म्हारा हाथ और पग आछा कर दिया। माँ, माँ, माँ। गोवर्धन, जा। आवड़ माता थारे मन री इच्छा जरूर पूरी करसी। थारो ब्याव गंगा रे सागे ही होसी। माँ, माँ, माँ थारी जय हो, माँ करणी री जय, माँ करणी री जय, माँ करणी री जय। माँ, इण लंगड़े रो जीवन सुधार दियो माँ, जीवन सुधार दियो। जय करणी माँ, जय माँ। जय करणी माँ, जय करणी माँ। राम राम ससुर जी। ससुर जी। बापू, अब थे गंगा रे सागे म्हारो ब्याव कर दियो। ब्याव कर दियो। लंगड़िया, मैं तने कितनी बार समझायो कि म्हारी गंगा रो ब्याव थारे जिसे बांके टेढ़े खानदान में कतई नहीं करूं। जे म्हारी टांग ठीक होगी तो? तो अबार गंगा को ब्याव थारे सागे कर देसूं। सांची? सांची। पंचा, पंचा, अब आंरे सामे कयो। के? बाई बात जो मन्ने कही है। पंच सा, सरपंच सा, जदी ईको पग ठीक हो जासी, तो मैं म्हारी गंगा को ब्याव ईके सागे कर देस्यूं। हाँ, सुण लियो ना आप? सुण लियो। तो देखो। जय करणी माँ। सुण लियो ना? तो ओ ल्यो, ससुर जी, गंगा। आश्चर्य। आश्चर्य। कुकड़ू कू। गंगा। देख देख गंगा, थारो होवण वालो भरता लूलो लंगड़ियो बांको टेढ़ो चलो आवे। लूलो लंगड़ो है तो काई होयो? गंगा रे वास्ते तो वो कामदेव है, कामदेव। चुप रे। गंगा, म्हारे काळजे री कोर। आओ लंगड़ महाराज, आओ। पधारो, पधारो। कुण लंगड़? लंगड़ होसी थारो बाप, थारी माँ। मैं तो 16 आने सीधो हूँ। ओ देख, ओ देख, ओ देख। करणी माँ रो चमत्कार। हे करणी माँ, थारी जय हो। आजा। अरे, इणरी टांग तो साची ही सीधी हो गई। अरे रे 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 रे, ओ नखराली नार, मत चाल टेढ़ी टेढ़ी चाल। हिवड़े रो हार टूटे ओ राज थे छोड़ो, म्हारे भैया जी, हिवड़े रो हार टूटे ओ राज थे छोड़ो, म्हारे भैया जी, मोत्यां री लड़ टूटे राज, मोत्यां री। म्हारी, छोड़ूं थाने कियां जी, जन्म जन्म री साथण म्हारी, छोड़ूं थाने कियां जी। हिवड़े रो हार टूटे ओ राज। लाज मरे म्हारे दोन्यूं आख्यां, लाज मरे, होय, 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 होय। लाज मरे म्हारे दोन्यूं आख्यां, लाज मरे। धक धक वे म्हारे दिल की धड़कन, धक धक वे, हाँ, हाँ, धक धक वे म्हारे दिल की धड़कन, धक धक वे। म्हारो तन मन थर थर कांपे राज, म्हारो तन मन थर थर कांपे राज, थे छोड़ो म्हारी बैयां जी। ओए जन्म जन्म री साथण म्हारी, छोड़ूं थाने कियां जी। हिवड़े रो हार टूटे ओ राज। पल पल गिण म्हे दिन काट्या म्हे, पल पल गिण, हाय राम जी, पल पल गिण म्हे दिन काट्या म्हे, पल पल गिण। रात गुजारी तारा गिण गिण, तारा गिण गिण। हाय रात गुजारी तारा गिण गिण, तारा गिण गिण। अरे तू तो है नखराली नार, तू तो है नखराली नार, मैं हूँ अब थारो सैया जी। हिवड़े रो हार टूटे ओ राज, थे छोड़ो म्हारी बैयां जी, हिवड़े रो हार टूटे ओ राज। नस नस में मत पीड़ जगाओ, नस नस में। अरे रे। नस नस में मत पीड़ जगाओ, नस नस में। हाय। कसमस में म्हारो जियो अमूझे, कसमस में। इयां के? कसमस में म्हारो जियो अमूझे, कसमस में। चोली रा डोरा टूटे राज, चोली रा डोरा टूटे राज, थे छोड़ो म्हारी बैयां जी। जन्म जन्म री साथण म्हारी, छोड़ूं थाने कियां जी। हिवड़े रो हार थे म्हारा राज, मैं छोड़ूं थाने कियां जी। ओए जन्म जन्म री साथण म्हारी, छोड़ूं थाने कियां जी। हिवड़े रो हार थे म्हारा राज, मैं छोड़ूं थाने कियां जी। जन्म जन्म री साथण म्हारी, छोड़ूं थाने कियां जी। हिवड़े रो हार थे म्हारा राज, मैं छोड़ूं थाने कियां जी। पाए लागूं जीजी बाईसा। पधारो शेखर जी, मैं आपने एक खास काम वास्ते बुलाया है। बैठो। हुक्म दिराओ जीजी बाईसा, आपरी सेवा करण ने हर दिन हर घड़ी तैयार हूँ। म्हारी एक इच्छा है, आपरे कुंवर रणकुंवर रो ब्याव राव बीका रे सागे करावणो चाहूँ हूँ। थे चुप क्यों हो? म्हारी बात रो जवाब कोनी दियो। क्षमा कर दो जीजी बाईसा, मैं म्हारी बेटी रो ब्याव राव बीका रे सागे कोनी कर सकूं। क्यों? काई कारण है? बीका थोड़े गांव रो राव है और मैं पूंगळ रो राजा हूँ। मैं म्हारी बेटी बाने कियां दे सकूं? बांरो ठिकाणो छोटो है। शेखा जी, थे आ काई बात करो हो? क्यों ई गांव ज्यादा या थोड़ा होवण सूं छोटा या मोटा थोड़ी होवे है? थे भी राजपूत हो, बे भी राजपूत है। जी जी बाईसा, इण रे सिवाय आपरो कोई भी हुक्म हुवे तो मैं करण ने तैयार हूँ, पण इण संबंध रे वास्ते मैं लाचार हूँ, मने क्षमा करो। ठीक है, थे जा सको हो। शेखा जी, रणकुंवर रो ब्याव तो बीका रे सागे ही होसी। काई होयो? कुंवर साहब, लाखन डूब गया, बचाओ कुंवर साहब। कुंवर साहब, नहीं। बचाओ, बचाओ कुंवर साहब। लाखन! भाई साहब, छोटी भाई साहब, लाखन डूब गया, छोटी भाई साहब। बेटा लाखन, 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 म्हारा बेटा लाखन, ओ काई हो गयो? जीजी बाईसा, जीजी बाईसा, जीजी बाईसा, जीजी बाईसा, आपरो लाखन आपां सगळा ने छोड़ के चले गयो हमेशा के वास्ते। जीजी बाईसा, वो न्हाते न्हाते पाणी में डूब गयो, मर गयो बाईसा, मर गयो। आ माळा लाखन आपरे वास्ते ली, मासा ने देऊंला। मासा आवड़ माता री पूजा करे है नी, और आ पिपाड़ी खुद रे बजाण वास्ते ली। अब ई पिपाड़ी ने कुण बजावेला जीजी बाईसा, कुण बजावेला? आप सब लोग धीरज राखो। म्हारे लाखन ने धर्मराज नहीं ले जा सके। आप लाखन रे शरीर ने आवड़ माता रे चरणां में धर दियो। मैं 3 दिन पूजा करूंली। आप लोग शांति राखो। ॐ क्लां क्लीं हूं आग्नेय नमः। ॐ क्लां क्लीं हूं आग्नेय नमः। ॐ क्लां क्लीं हूं धर्मराजाय नमः, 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 नमः। धर्मराजाय नमः, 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 नमः। ॐ क्लां क्लीं हूं धर्मराजाय नमः। मने किण वास्ते याद करियो माँ करणी? प्रणाम धर्मराज। मैं लाखन ने जीवतो चाहूं हूँ। आप इने जीवन दान द्यो। तथास्तु। बेटा लाखन। और कांई आज्ञा है महाशक्ति? धर्मराज, म्हारे जीवता म्हारा चारूं बेटा जीवित रेवे। आपरी आज्ञा रो पालण होसी देवी। मने एक वरदान और चाहिजे। आज्ञा करो महाशक्ति। धर्मराज, आज रे बाद चारण जाति में जितरा भी लोग मरेला, वांरी आत्मा आपरे कने कोनी आवेला। वे सबका सब काबा रे रूप में फेरू जन्म लेवेला और जिका काबा मरेला, वे फेरू मनुष्य रूप में जन्म लेवेला। तथास्तु महाशक्ति। लाखन जी गयो, लाखन जी। लाखन बेटा। लाखन। म्हारो भाई लाखन, म्हारो लाखन। समय गुजरतो गयो और करणी जी मानव जाति रे जीवन में सुख शांति रा फूल खिलाता गया। बे राव जोधा रो राजतिलक करवायो। संवत 1511 में बांरे पति देपाजी रो स्वर्गवास हो गयो। जीजी बाईसा, ओ आप कांई कर रह्या हो? गुलाब, मने सनातन धर्म निभाणो पड़सी, समाज री परंपराओं ने निभाणी पड़सी। नणदल बाईसा। भुजाई जी, आप आओ, मायने आओ, आओ। आओ, बैठो। कांई बात है? थारी आंख्यां में आंसू? नणदल बाईसा, म्हारो तो सब कुछ लुट गयो। कांई हुयो? आपरे भाईसा ने मुल्तान रो राजा जेल में डाल दिया है। बे मुल्तान की जेल में पड़्या दुख भोग रिया है। भुजाई सा, जो जिसो बोवेला, विसो ही फळ पावेला। मैं बाने बार-बार समझायो कि डाका, लूटमार और निर्दोषां री हत्या करणी छोड़ दो, पण बे म्हारी एक भी बात कोनी मानी। कर्मां रो फळ तो भुगतणो ही पड़े, इमें कोई कांई मदद कर सके? बाईसा, मैं आपरे आगे हाथ जोड़ूं, आप म्हारे सुहाग री रक्षा करो, आप आपरे धर्म रे भाई री रक्षा करो। धर्म रो भाई तो है, पण बी बखत धर्म रे भाई ने कांई हुयो? जद मैं एक धर्म री बहन बांसूं राव बीका के वास्ते थाकी बेटी को सगपण मांग्यो, पण भाई शेखा मने साफ-साफ मना कर दी और कह्यो कि बीको तो छोटे गांवां रो राव है, मैं तो पुंगल रो राजा हूँ, वो म्हारे सूं छोटो है। ई वास्ते मैं इस संबंध के लिए लाचार हूँ। आप मने क्षमा कर दो नणदल बाईसा, म्हारे पे दया करो, आप मने जेल से छुड़ाओ। तो सुनो, आपने म्हारी या बात मानणी पड़सी। आपरी बेटी रणकुंवर रो ब्याह राव बीका रे सागे कराणो पड़सी। आपने मंजूर है? आप जियां कहोला, मने सब मंजूर है। तो भुजाई सा, आप रावळे पधारो और ब्याव री तैयारियां करो। रीति रिवाज रे मुताबिक राव बीका ने संदेशो भिजवा दो और मैं भी संदेशो भिजवा देऊं हूँ। पण कन्यादान कुण करेला? बेटी रो बाप तो। इण बात री थे चिंता मत करो भुजाई सा, कन्यादान तो बेटी रो बाप ही करेला। ओ मैं आपने वचन देऊं हूँ। आप धन्य हो करणी बाईसा, आप धन्य हो। कन्यादान वास्ते बेटी रे बाप ने बुलाओ। राणी सा, आप तो कहो कन्यादान वास्ते राव सा खुद आ जावेला, पण बे तो हाल ताई आया ही कोनी, और ना ही करणी बाई सा कठे ही दिखे है। मैं करूं तो काई करूं, म्हारे तो धीरज रो बांध टूटो जावे है, मैं काई करूं? राणी माँ, राणी माँ, मंडप पे बैठी तेल चढ़ियोड़ी छोरी ना कुंवारी रेसी और ना ही परण्योड़ी। हे भगवान, कन्यादान रो मुहूर्त टल गयो तो कुंवर रो काई होसी? राणी सा, पंडित जी कन्यादान रे वास्ते राव सा ने बुलावे है। राव साहब ने कठे सूं लाऊं? हे करणी बाई सा, अब तो आप ही म्हारी लाज बचाओ। आप तो मने वचन दियो हो, आप आपरे वचन ने निभाओ करणी बाई सा। शेखा जी। हैं? जी, जी बाई सा। उठो शेखा जी। मैं थाने कितनी बार समझायो कि ये डाका डालना, अत्याचार करना, गरीबां ने सतावणो, किसानां ने दुख देवणो छोड़ द्यो, पण थे म्हारी एक भी बात कोनी मानी। जी, जी बाई सा, मैं घणा पाप करया है, मैं आप सूं क्षमा चाहूं हूं। आइंदा सूं कोई बुरो काम नहीं करूंला। मैं सच्चाई रे मार्ग माथे चालूंला। तो ठीक है, मैं थाने लेवण ने ही आई हूँ। चलो। भाभी सा। भाई राव शेखा, कन्यादान करो। मैं पुंगल रो राजा राव शेखा, म्हारी बेटी रणकंवर रो हाथ राव बीका रे हाथ में सौंप रह्यो हूँ। जी, जी बाई सा, आप खारोड़ा में बैना सूं मिलकर जल्दी पाछा आ जाइजो। नहीं गुलाब, मने बठे सूं घिनेरी तलाई जाणो है। बीकानेर और जैसलमेर री सीमा पक्की करणी है। मैं म्हारे सागे पुण्यराज और सारंग ने ले जाऊं हूँ। जी, जी बाई सा। माँ, चालण री जल्दी करो नी, नहीं तो खारोड़ा पहुंचता पहुंचता रात हो जासी। चाल। जो ध्यावे करणी माता ने, मन चाहा सब वो फल पावे। जो ध्यावे करणी माता ने, मन चाहा सब वो फल पावे। जन्म जन्म रा पाप कटे और मोक्ष गति मिल जावे। जपो रे भाई, नाम जपो। करणी, नाम जपो माँ करणी, नाम जपो माँ करणी। फूल बाईसा, फूल बाईसा। आई काका। बाईसा, ल्यो, करणी माताजी रो प्रसाद। काका, हाँ? थाने ओ जाण के घणी खुशी होसी, हाँ, के करणी बाईसा अठे पधार रिया है। हाँ? थे कांई कह रिया हो? करणी माताजी पधार रिया है? हाँ काका, साची कहूँ हूँ। आखिर माताजी म्हारी अरज सुण ली। माँ, मने दर्शन दे दो माँ, मने दर्शन दे दो माँ। पण काका, थे तो आंधा हो, आंख्यां बिना दर्शन कियां करोला? अरे बाईसा, मैं तो म्हारी आत्मा री आंख्यां सूं माताजी रा दर्शन कर लेसूं। अब तो मैं अठे ही बैठ जासूं, आवतां ही माताजी रा दर्शन मिल जासी। पण काका, बाईसा तो महारावल जैतसिंह ने दर्शन देवण वास्ते जैसलमेर गयोड़ा है। जैसलमेर सूं करणी बाईसा आवण में तो हाल तीन-चार एक दिन की देरी है। बाईसा, नांव जपता जपता तीन-चार दिन तीन-चार पल में कट जासी। जय माँ करणी, जय माँ करणी। काका, दो रोटी जीम ल्यो, थे काल सूं भूखा हो। नहीं। जय माँ करणी। काका, पाणी पी ल्यो। जय माँ करणी, जय माँ करणी, जय माँ करणी। पधारो जीजी बाईसा। जय माँ करणी, जय माँ करणी, जय माँ करणी, जय माँ करणी, जय माँ करणी। काका, करणी बाईसा आ गया है। बाईसा आ गया? हाँ। बाईसा आ गया। बाईसा आ गया। बाईसा आ गया। जय माँ करणी। माँ, माँ, मने स्वर्ग मिल गयो। थारे चरणां री धूल माथे पर लगार मैं इण संसार सूं तर गयो, इण संसार सूं तर गयो। जीजी बाईसा, बन्ना काका थारा बहुत बड़ा भगत है। चार दिनां सूं बिना क्यूं ही खाया पिया सोया थाके दर्शन वास्ते अठे ही बैठ्या है। चौबीसों घड़ी आपरो ही नाम जपता रहवे है। म्हारी काया ही करणी माता रो नाम है। बन्ना, बोल, म्हारे सूं कांई चावे है? माँ, माँ, मैं आपरा दर्शन करणा चाहूँ हूँ, और कीं कोनी चाहूँ। इण वास्ते मने आंख्यां दे दो। म्हारे पर दया करो माँ, म्हारे पर दया करो माँ, म्हारे पर दया करो। जा, घरां जा। बखत आयां थारी आ इच्छा भी पूरी हो जासी, पूरी हो जासी। थे मायने पधारो जीजी बाईसा। जय माँ करणी, जय माँ करणी, जय माँ करणी। बन्ना, आंख्यां खोल। माँ, माँ, आज आप तो म्हारी इच्छा पूरी कर दी, माँ। बोल, बोल बन्ना, और थारी कांई इच्छा है? माँ, मैं आपरी मूर्ति बनाणो चाहूँ हूँ। ठीक है, तू म्हारे स्वरूप ने थारे मन में बसा ले, थारी इच्छा पूरी हो जासी। ओ म्हारो आशीर्वाद है। जय माँ करणी, जय माँ करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। फूलबाई, राजी खुशी रहीजो और देशनोक रा समाचार भी लेता रहीजो। तो काई आप घरे री तलाई में घणा दिन बिराजोला? हाँ, मैं थोड़ा दिनां वास्ते एकांत जाऊं हूँ। अबार पाछी आवण री क्यूं ही कह कोनी सकूं। कुण जाणे कद आणो होवे। सुखी रहो। पुण्यराज, बैठ जा गाड़ी में। माँ करणी की आशीष से मिलगी आंधां ने आंख्यां। देवी सरस्वती दे ऐसो वर, पंछी ने मिल जाए पांखां। बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं, बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। सोने चांदी रा अरख सजाया, सोने चांदी रा अरख सजाया, हीरा रो तिलक लगाऊं, बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं, बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। पीलो लाल कसुमल रंग पर सोने री गोट लगाऊं। पीलो लाल कसुमल रंग पर सोने री गोट लगाऊं। ओ इंद्रधनुष री चुंदड़ी ऊपर, इंद्रधनुष री चुंदड़ी ऊपर चांदी रा तार जड़ाऊं, बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं, बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। रतन जड़ित सोने रो मुकट माता रे शीश धराऊं। रतन जड़ित सोने रो मुकट माता रे शीश धराऊं। ओ हाथ में हो त्रिशूल पगां में, हाथ में हो त्रिशूल पगां में, चांदी री पायल सजाऊं। बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। सोने चांदी रा अरक सजाया, सोने चांदी रा अरक सजाया, हीरा रो तिलक लगाऊं। बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। बणाऊं मैं तो माँ करणी री मूरत अमर बणाऊं। बेटा पुण्यराज, जा और तालाब सूं मटकी भर कर ल्या। जो हुकम माँ। जल्दी जा। सारंग। हाँ माँ। म्हारे पूजा करोड़े शंख में बचोड़ा दो चार बूंद पाणी होसी, वो लार म्हारे माथे पर डाल दे। जो हुकम माँ। संवत 1595 में करणी जी शरीर त्याग दियो और वो पावन स्थान बीकानेर जैसलमेर री सीमा बण्यो। माँ! माँ! उणी बखत पुण्यराज ने आकाशवाणी सुणाई दी, जिणमें माताजी आदेश दियो कि बन्ना खाती री बणायोड़ी मूर्ति ने देशनोक रे गुंभारे में स्थापित कर दी जावे। माताजी री कृपा सूं बन्ना भगत रो नांव भी अमर हो गयो। बोलो श्री करणी माता री। हे देशनोक री करणी माता। जय माँ करणी, जय माँ करणी। हे महाशक्ति जगदम्बा करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे पार्वती अवतारी करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे कष्ट निवारे जय माँ करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। भव पार लगाए नैया करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे प्रेम से बोलो जय माँ करणी। जय माँ करणी, जय माँ करणी। हे सारे बोलो जय माँ करणी। जय माँ करणी, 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 जय माँ करणी। जय माँ करणी।